નમસ્કાર ન્યૂઝ ફોર કાઠિયાવાડમાં આપનું હાર્દિક સ્વાગત છે હું છું હિના ગુજરાતી ફિલ્મ જગત માટે એક અનોખું પાનું બનાવતી અને રાષ્ટ્રપ્રેમને આધુનિક દ્રષ્ટિકોણથી રજૂ કરતી ફિલ્મ વિશ્વગુરુનો ટ્રેલર આજે ભવ્ય રીતે લોન્ચ કરવામાં આવ્યું છે આ પ્રસંગે ફિલ્મના કલાકારો દિવદર્શકો નિર્માતાઓ તેમજ અનેક સિનેપ્રેમીઓ પ્રેમીઓ ઉપસ્થિત રહ્યા હતા ટ્રેલર દર્શકોને એક સાથે ગર્વ વિચાર અને ઉત્સાહથી ભરપૂર અનુભવ કરાવે છે ટ્રેલર લોન્ચ પ્રસંગે ફિલ્મના પ્રખ્યાત કલાકાર મુકેશ ખન્ના સોનુ ચંદ્રપાલ રાજીવ મહેતા તેમજ ફિલ્મના દિગ્દર્શક શૈલેષ બોધાણી અને અતુલ સોનાર નિર્માતા સતીશ પટેલ અને એક્ઝિક્યુટિવ પ્રોડ્યુસર કશ્યપ કપ્ટા ઉપસ્થિત રહ્યા હતા ટ્રેલરમાં દર્શાવવામાં આવેલું છે કે કેવી રીતે એક રાષ્ટ્ર જ્યારે આંતરિક વિખંડ ભ્રષ્ટાચાર અને અધૂરી વિચારસરણીઓ સામે ઊભું રહે છે ત્યારે અસલપણે વિશ્વગુરુ બનવા તરફ આગળ વધી શકે છે શક્તિશાળી સંવાદો ધર ધારધાર દ્રશ્યો અને સંસ્કૃતિથી ઓતપ્રોત પૃષ્ઠભૂમિ ટ્રેલરને ખૂબ જ અસરકારક બનાવે છે ખાસ કરીને યુવાનો માટે તે ચેતનાત્મક સંદેશ આપે છે કે રાષ્ટ્રપ્રેમ ફક્ત ભાવના નથી તે કૃત્ય પણ છે વિશ્વગુરુમાં અનેક જાણીતા કલાકારો મુખ્ય ભૂમિકામાં નજરે પડશે જેમાં સામેલ છે ગૌરવ પાસવાલા કૃષ્ણ ભારદ્વાજ મુકેશ ખન્ના મકરંદ શુક્લ શ્રદ્ધા ડોગર

ऐसी फिल्में ना बने जिसमें देवताओं का मजाक उड़ाया जा रहा है ऐसी फिल्में ना बने जिसमें अश्लीलता भरी पड़ी है तो कहीं ना कहीं ये फिल्म का चलना बहुत ज़रूरी है मैं समझता हूँ क्योंकि ये फिल्म जहाँ तक मैंने शूट की है मैं यहाँ पर हफ़्ता भर शूट करके गया हूँ अच्छे तरीके से बनाई है डायरेक्टर ने राइटर ने बहुत अच्छी तरह से लिखा है सतीश जी का तो जज्बा ही था कि उसके पीछे यही बनाना है और मैं भी जुड़ा हुआ हूँ इनके व्यंगम योगा से जुड़ा हुआ हूँ कहीं ना कहीं मुझे लगा कि ये फिल्म का सक्सेस होना पाउसी नहीं तो पहली अगस्त को रिलीज होती है हम सब की ओर से मैं आपको प्रॉमिस करता हूं पंद्रह अगस्त तक उसको पूरा विश्व तक ये सच पीचा वाह वाह फिर फिर तो हमारा विश्व गुरु स्वतंत्र हो, हो जाए हो जाएगा पंद्रह अगस्त तक ले जातो जी और कोई और कोई तीर मारेगा कोई हो गया हो गया ओके सुभितर दुरितानि परासुव यदभद्रम तन्ना प्यारे देशवासियों आज की यह संध्या अत्यंत ही आध्यात्मिक है कि हम सब थिएटर में बैठकर विश्व विश्वगुरु फिल्म का जो ट्रेलर है उसका लॉन्च हुआ है यह अपने आप में बहुत ही प्रसन्नता का विषय है यह फिल्म राष्ट्र प्रेम की भावना से ही रची बसी है हम सब भारतीय हैं हम भारत में रहकर भारत से दूर ना हो हमारी संस्कृति विश्व की आदि संस्कृति है विश्ववारा संस्कृति है अपनी संस्कृति अपनी परंपराओं के साथ हम अपने जीवन का विकास करें भारत में रहकर भारत को ही भूल न जाए इसीलिए संपूर्ण देशवासियों को अपने राष्ट्र प्रेम के प्रति कर्तव्य एवं दायित्व के बोध से जागृत करने के लिए सुकृत प्रोडक्शन के द्वारा यह विश्वगुरु फिल्म बनाई गई है यह बहुत ही प्रसन्नता का विषय है मैं प्रायः कहता रहता हूँ कि आध्यात्मिक ज्ञान से ही हमारी पहचान संपूर्ण विश्व में है हमारी संस्कृति के कारण महापुरुषों के कारण भारत की पहचान संपूर्ण विश्व में है आध्यात्मिक ज्ञान के ही कारण संस्कृति के ही कारण भारत विश्व का गुरु था विश्व का गुरु है और विश्व का गुरु रहेगा हमें अपनी संस्कृति और परंपराओं के साथ निरंतर आगे बढ़ने की सदप्रेरणा चाहिए क्योंकि भारत देश पर बहुत लंबे कालखंड तक विभिन्न प्रकार का प्रभाव रहा है तो हम अपनी संस्कृति की मूल जड़ों से जुड़े रहें भारतीयता से जुड़े रहें आध्यात्मिकता से जुड़े रहें और राष्ट्र प्रेम की भावना हम सब के भीतर निरंतर प्रज्वलित रहे राष्ट्र पुरुष है ये भूमि हमारी भारत की भूमि कोई जमीन का टुकड़ा नहीं है यह हमारी सांस्कृतिक विरासत है ये हमारी संस्कृति है और राष्ट्रीय प्रेम की इस भावना से वो तो प्रोत होकर राष्ट्रव्यापी संकल्प यात्रा भी इस समय गतिमान है जिसका प्रारंभ उनतीस जून को श्रीनगर के लाल चौक से तिरंगा फहरा कर किया गया और यह यात्रा निरंतर गतिमान है चालीस हजार किलोमीटर सड़क मार्ग से दूरी तय की जानी है और इसी दरमियान आज की यह जो शाम है जब हम सब विश्व गुरु फिल्म का ट्रेलर देख रहे हैं मैं आशा ही नहीं बल्कि पूर्ण विश्वास रखता हूँ यह फिल्म बहुत ही लोकप्रिय होगी अधिक से अधिक व्यक्ति इस फिल्म को अवश्य देखें अपनी संस्कृति और अपनी परंपराओं को निरंतर आगे बढ़ाने के लिए कृत संकल्पित हो भारत माता की भारत माता जे। की जे। राजीव साहब जी तमु चल मन जीतवा जाइए हाई क्लास फिल्म आध्यात्मिक मैसेज आ फिल्म में तमो रोल शू हो आ फिल्म हाँ आ फिल्म में बहुत अद्भुत रोल है मारो आ शुरुआत में मैं कहू प्रमाण के આ દેશને બરબાદ કરવા માટેના જે પ્રપંચો જે કાવતરાઓ જે કોન્સ્પિરસીઝ ઘડાઈ રહી છે આ દેશને નીચે લઈ જવા માટેના જે પ્રયત્નો થઈ રહ્યા છે ચારે બાજુથી દેશ વિદેશથી તો એની સામે એક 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 બીડું ઝડપ્યું છે એક વ્યક્તિએ શસ્ત્રથી નહીં પણ મુકેશજીએ કહ્યું એ પ્રમાણે શાસ્ત્રથી કે સ્વરવેદ નામનો એક જે ગ્રંથ છે જે આપણા ચાર વેદો છે સામવેદ ઋગ્વેદ અથર્વવેદ અને યજુર્વેદ આ આ ચાર વેદોનો સારાંશ આ વ્યક્તિએ જે ગ્રંથ જે પ્રમોટ કરવા માગે છે એના વિશેની વાત છે અને એના દ્વારા આ માણસાઈ શું હોવી જોઈએ માણસાઈના મૂલ્યો સંસ્કાર આ વિશેનું સી એક વસ્તુ છે કે એન્ટરટેઇનમેન્ટ એટલે માત્ર હસાવવું ગલગલિયા કરવા કે આઈટમ સોંગ્સ હોય એવું નથી एम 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 एक संदेश होके मैसेज होके सोट देट इज़ वाई दिस फिल्म इज वेरी हाईली क्वॉलिटिटिव एंड वेरी थॉटफुली मेड फिल्म थैंक यू